जन पाणो छे। राईट। कच भारती बाई। केनी? काय कच? काय करायची रे? थांबे हो आता। एकडी चैन बी भराय कोनी। आओ, करण बाई, मार एकच रिक्वेस्ट। हा। ए बाई, सासू सासरेन काही मत केला। ए बाई, सासू सासरेन काही मत केला। बाई मनक्याची। हा। और सीधी ते बोलो मारी बाई हो, सदर जाओ। सदर जाओ। छीटी आंगळीती एक साड गेणा गाठा छ, वो केरी ती तू। तार घुंगटे पर काचे कोडी आवली, कसे लावली, हेच एक साड गेणा गाठा। काचे कोडी कसे नाही। तार हाते माय रपियार वीटी छ, रपियार वीटी कसे छ? शाबास। मारी याडी एक रंगेर कपडा कोनी पेरी, सात वाणे वाणे रंगेर कपडा पेरी, उ फेटिया गोरमाटी मायो कत्ती। काटली पर पिसागो, कोडी पर पिसागो, एक कत्ती आहे समाजेर माई। केन पुदरो छे तू? भारती बाई। हा। चोटला घाली गोरमाटीर बाई देखो त मारी याडी हो। एकदार गामेर कोई चोटला घालन देखो त। मातेर लत्ता सेवकुड जाव। आपण म्हणजे समाजेरी बाई, अतरा वजन चोटला पाडो। हा, भारती बाई वजन छ कन चष्मा घाला म्हणजे। और चष्मा वजन छ रे। कारण कसा? हा। आंगावरून जात बाहेर काढ दिले आणि कतरा को दाड भीतर इनु तांडो नाळी वे लागो, पोवारे चवारे छोरी काय करे, इनु बाला भिकावरून काही जात छ, इनु छोरी कोई लेरे कोनी, देरे कोनी। शाबाश। 27 वर्ष, 30 वर्षे लगू छोरी उंदर जीवे पर कपडा फाटे लागो, पण कोई वाया कोनी करे इंदुती। ए? कोई लेरे कोनी, देरे कोनी, जरा ये काय किदे, हमार छोरी तम लेणु देणु कस तेलंगाणा में नसाब घालना के कस। वा रे वा वा, तेलंगाणा। नसाब घालना के, आपण गोरमाटी समाज बरे नसाब किदेस पहिले। अरे नसाब। वडेर झाडे, अबे। अबे। कत जारेस? कत्ती, कचेरी। कचेरी, पोलीस। लकडी। लकडी। लकडा। असे लपडा। असे लपडा वेगोच। हा। हाव कोनी काय? हा। असे लपडा पडगेच, असे लपडा मत पडो समाजे। कारण उंदा नसाब बेसगे, नसाबेर माई काही वाते चाली काही। ए नायका, नायकी खेळता। से नसाब घालना के तेलंगाणा में। तेलंगाणा में नसाब घालना के आन केला हमारी छोरी वो लेणु उत्तम अन तमार छोरी हम लेणु। हा। हालुकर बातचीत करेला जना, ए केला हम ले मानी दे मानी तमार छोरी हो, तो भाई भाई करली ते चोकला हम ले मानी केला। जनाब काय करा? बघू पडेला मोठी मोठी घरेर माई छोरी, 30-40 वर्षेरी वेला कोई लेजारे कोनी, ना बघू पडेला काही करा कसं नाही, पवार चवाडे वाळे के, तमार छोरी लेमाचा अन देमाचा, पण हम पवार चवाडे वाळे 5 केंडा कम देणो, जादा देणो, अन राठोडे रे 5 रुपया कम देणो, 5 रुपया केरे पहिले 5 केंडा केते, ठाकुर सर? हा, 5 केंडा। 5 केंडा केते ते। हा। 5 रुपया जादा राठोडेरी रे पवारे चव्हाण 5 रुपया कम। हा कोनी? चव्हाण तो लेजायर केरो छू। अब लेजार तो ई छनी। लेजायर राठोड लेजाव तो इनु जादा देणो। राठोड याळो चव्हाणेर पवारेर छोरी लेजाव तो जादा देणो 5 रुपया। ई राठोडेर छोरी कम देणो 5 रुपया। हा कोनी काय? ऊ वात समाजेर माई अमली जोन छ। पवारेर चव्हाणेर छोरी 5 रुपया जादा छ, राठोडेर 5 रुपया कम छ। हा। का बाई? हा बाई। अब म के दिनो छु, जादवेर जाते कतरी छ, पट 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 कच भारती बाई। हे, पट पट, एक लोकून उठाडी का पट पट कच बे। जादवेर जाते कतरी छ, हनू कच नी बे। ए, कच, एक नंबर भजन छ, हनू काई छेनी। देख, सांभळ तू। थोडा गाडी थोडा लपसगी छ कोण तो। म एक जना गीत बोलतो, तो गीत आदे प्रथम आठ दिनो घण भारी छ। आज एक सारी ओनच बोलू छु। ए बाई, सासू ससरेना काई मत केजा, ए बाई, सासू ससरेना काई मत केजा, बाई। ए बाईया, ससरो भांडो तो बाबा समाजेचा बाईया। ए बाईया, ससरो भांडो तो बाबा समाजेचा। ए बाईया, सासू ससरेन काई मत केस। सबाई ससरो। बाईया, ससरो भांडो तो बाप समजेस। हा। ए बाईया, सासू भांडी तो याडी समजेस बाईया। ए बाईया, सासू भांडी तो याडी समजेस। हारो गीत बोली तो आपणी बाईयो पचवाया कते ये तो तारी गीते सांभळन बोललो। हा। रंगीलो घाघरो ओलाडी कन बोली, कुण बोलो हा? कुण बोलो? वाया पर बोला। बाईया, सासू भांडी तो याडी समजेच। ए बाईया, देवर भांडो तो भाई समजेचा। ए बाईया, देवर भांडो तो भाई समजेचा। आंग अनुज बोलिया, कारण याडी आदिशक्ती बेटी वरी सार रातो राबली देखाव। हा। ओ भवानी नामेम गमा। ए अशोक, पानी मंगा दे, पानी मांग रहे तो। हा, मारी याडी देवी बेटी री छ। ओ देवी पर बोला, देवी पर। ई काळामध्ये सकारा ई काय छे एक हेठ समदर ऊपर लाल हिंडीची पण जातेर माई। मार नाव विवेक काई। केणो, काई केणो।